जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं हा मोर छत्तीसगढ़ म रहइया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, मैं छत्तीसगढ़ी भाषा म गणित विषय ला एकर कारण से पढ़ाए के प्रयास करत हौं। काबर संगवारी हो, जेन आदमी ला यदि जेन विषय के अच्छा से ज्ञान हे अउ ओला यदि उही विषय म समझाया जाए तो ओला अच्छा से समझ म आही। संगवारी हो, का होही कि आप मन गणित ला हिंदी विषय म तो पढ़ सकत हो, लेकिन गणित ला पढ़ना बस जरूरी नहीं होय, ओकर से ज़्यादा संगवारी हो गणित ला समझना जरूरी होथे। तो एकर कारण संगवारी हो मैं गणित विषय ला छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, एक चीज अउ हवय कि हमर जो छत्तीसगढ़ म गांव देहात के लइका हवय, ओमन अभी मोबाइल अउ यूट्यूब के बारे म ज़्यादा जानकारी नहीं रखय। तो संगवारी हो, आप मन से केवल एके निवेदन है, यदि आप मन ह छत्तीसगढ़ के निवासी हरव तो मोर ये वीडियो ला उनकर माता पिता, उनकर दाई ददा अउ वो लइका मन तक पहुँचाए के प्रयास करव। संगवारी हो, मोर चैनल के नाम हवय सीजी में मैथ्स। जब भी आप मन यूट्यूब म एला लिखहू तो आप मन के सामने ये लोगो बन के आही CMM के, तो आप मन ला एमा क्लिक करना है, ओकर बाद मोर चैनल ओपन हो जाही। संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज के ये वीडियो म मैं आप मन ला कक्षा छठवीं के अध्याय 7 के प्रश्नावली 7 के अंतर्गत प्रश्न क्रमांक दूसरा ला हल करहूँ। ये ह संगवारी हो भाग 2, मतलब प्रश्न क्रमांक दूसरा के हमन दू ठो प्रश्न ला हल कर डरे हन। आज हमन तीसरा चौथा ला हल करबो, है ना। अंग्रेजी में आप मन बोल सकत हो, हमन क्लास 6 के चैप्टर नंबर 7 के एक्सरसाइज नंबर 7 के अंतर्गत क्वेश्चन नंबर 2 ला सॉल्व करबो। तो आओ शुरू करथन संगवारी हो। संगवारी हो, ये प्रश्न क्रमांक दूसरा आप मन के बोलथे कि निम्न संख्याओं को घटते क्रम में लिखिए, है ना। घटते क्रम में मतलब, है ना, सबले शुरू का रही, सबले शुरू बड़ा रही, ओकर बाद वो कैसे जाही, छोटा की ओर ऐसे जाही, ठीक है। घटते हुए पहली बड़े, ओकर बाद ओकर ले छोटे, ओकर ले बाद ओकर छोटे, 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 ऐसे जा तो सब ले छोटे तक पहुंची, लेकिन सब ले शुरू में बड़े रहिथे, ठीक है। ये होथे घटते क्रम, ठीक है। एला आप मन हा अंग्रेजी में बोल सकत हो डिक्रीजिंग ऑर्डर, ठीक है। तो ये हमन ला प्रश्न दे दे हे, ठीक है। ये का दे हे, दशमलव, है ना, 0008, .08, .008, .8 अउ केवल 8, ठीक है। तो एकर संगवारी हो, एला हमन ह दू ठो तरीका से हल कर सकत हन। तो देखो, जैसे कोई भी दशमलव के आगे कुछ नहीं है तो ओला हमन लिखबो 0, ठीक है। मैं आप मन ला बस समझात हूँ, ये देखो, एकर दशमलव के आगे कुछ नहीं है तो 0 लिख देन, ठीक है। अब ये ला हमन ह ऐसे लिख सकत हन, ठीक है। ये दशमलव के आगे भी कुछ नहीं है तो 0 लिख दो, ठीक है। ये वाला दशमलव के आगे भी कुछ नहीं है तो इसे 0 लिख दो आप मन ह। ये दशमलव के आगे भी कुछ नहीं है तो इसे 0, ठीक है। और ओमे दशमलव नहीं है तो 8 के 8, ठीक है, 8। अब देखो, ये मैं आप मन ला शॉर्टकट तरीका से थोड़ा बताए के प्रयास करत हूँ, ओकर बाद हमन अच्छा से हल करके आप मन ला बताहूँ। तो देखो, मैं आप मन ला का पढ़ा रहे हूँ, दशमलव के 1 लिखथन हमन ह, ठीक है। तो चलो, ये दरी का है, ये दरी दशमलव ह हटही, ठीक है। ये चार 0 हो गए, हाँ। अब ए मेर का रहिस हे, दशमलव रहिस हे, तो दशमलव के लिख देथन 1, ठीक है। अब दशमलव के बाद 1, 2, 3, 4 ठो संख्या है, तो 1, 2, 3, 4 0 लगा देथन, ठीक है, हाँ। अब देखो, एमा का हवय, यह ऐसे लिखा है, ठीक है, ऐसे, और दशमलव ए मेर हवय, तो जब दशमलव हटही तो ए मेर 1 आही, और दशमलव के बाद दू संख्या है तो दू ठो 0, ठीक है। अब देखो, यह का लिखा है, यह ऐसे है, ठीक है। जब ये दशमलव हटही तो एकर बदला ए मेर 1 लिखाही, ओकर बाद 1, 2, 3 अंक है तो हमन ह तीन ठो 0 लगाबो, ठीक है। मैं आप मन ला छोटे रूप में समझात हूँ, ओकर बाद एला विस्तार से आप मन ला बताहूँ मैं, हाँ, ठीक है। तो ये ला देखो, ए मेर का हवय, यह ऐसे लिखाय हवय, ठीक है। जब ये दशमलव हटही तो मेर 1 आही, और ये दशमलव के बाद एक संख्या तो ए मेर हमन एक ठो 0 लिखबो, ठीक है। अब देखो, एमा दशमलव नहीं है तो ए मेर 8 लिख देबो, एकर नीचे में हर में कुछ नहीं है तो कोई भी संख्या के हमन ह हर में 1 लिख सकत हन, ठीक है। कोई भी संख्या के हमन ह 1 लिख सकत हन। काबर देखो, यदि ये 1 म हमन ह 8 के ऐसे भाग देबो, ठीक है, तो 1 अट्ठे 8 मिलही, ठीक है, मतलब फिर हमन ला 8 मिलत हे। एकर सेती हमन कोई भी संख्या के हर म 1 लिख सकत हन, ठीक है। तो देखो, अब का होथे, नियम सुनव, कोई भी संख्या के आगे म 0 रहिथे तो ओकर कोई महत्व नहीं रहे, तो ये सब आगे म अगर 0 हवय ना, तो ये सब ला का करबो हमन हा, हटा देबो, ठीक है। तो ये सब का हो गए, मन हा हट गए, ठीक है। अब देखो, मैं आप मन ला का एक ठो नियम पढ़ा रहे हूँ, याद करो, ठीक है। मैं आप मन ला नियम पढ़ा रहे हूँ कि अब देखो, सबके अंश ह बरोबर हो गए, ठीक है। तो यदि सब संख्या के अंश बरोबर है, तो जेकर हर छोटे तेन संख्या छोटे, तो सबले बड़े कोन हो जी? ए ह। काबर एमा 1 ह सबले छोटे है, एकर हर ह, तो सबले बड़े आही ये ह। और ये ह कामा ले मिले हमन ला? ये 8 ले, ठीक है, ये 8 ले, है ना। अब ये सबले बड़े हवय। अब एकर से छोटे कोन हवय? एकर से छोटे ये 10 ह छोटे है ना, ये सबले अंश बराबर है, तो जेकर हर छोटे तेन बड़े। तो ये वाला, ये ह कहाँ ला आए हमन ला? दशमलव 8 ले आए, ठीक है। तो एला आप मन इसे दशमलव 8 लिख ला, ठीक है, हाँ। अब देखो, एकर बाद कोन हवय? 10 के बाद का ही? 100 है। तो ये कहाँ ला है? तो 0.08, ठीक है। अब देखो, ये 100 के बाद कोन आही? ये 1000 वाला है, है ना? नहीं, ये 100 के बाद ये ह छोटे हवय, तो ये ह कामा ला है? तो दशमलव 008, ठीक है। तो संगवारी हो, ये ह का होइस हे? ये 1000 ह का हवय? ये 100 ले बड़े हवय, ठीक है। तो नियम के मुताबिक हमन का जानथन, यदि दू संख्या के अंश ह बरोबर हवय, तो जेकर हर छोटे रही, तेन संख्या बड़े रही, ठीक है। तो ये 100 वाला का हो गए? ये बड़े हो गए, ठीक है। ओकर बाद ये ह आही, ओकर बाद सबले छोटे म कोन हवय? ये ह, काबर एकरे हर ह सबले बड़े है। तो हमन एला कामा ले पा रहे हन? एमा ले। का है एमा? एला इसे लिखा आप मन ह, ओकर बाद दशमलव 0008, ठीक है। तो ये ह आप मन के घटते क्रम में इसे जम गे, ठीक है। अब संगवारी हो, मैं आप मन ला विस्तार से ये प्रश्न ला हल करके दिखात हूँ। संगवारी हो, अभी हमन देखेन, ये हमन ला जो प्रश्न दे रहिस हे, ठीक है, एला का करना रहिस हे, हमन ला घटते क्रम में लिखना रहिस हे। तो मैं आप मन ला एक ठो छोटे तरीका से समझाए के प्रयास करे हूँ। मुख्य रूप से हमन का करेन, ओमा अंश ला बरोबर कर देन, सबके अंश 8 मिल गए हमन ला, है ना। ओकर बाद हमन ला उत्तर ह मिल गए। अब ये दरी मैं आप कुछ अलग तरीका से जो हमन बनाथन, ठीक है, ये दरी का करबो कि हर ला बराबर कर देथन, ठीक है। तो हर ला बरोबर करे बर हमन ला का करे ल पड़ही, वोला आप मन ह थोड़ा से देखव, है ना। तो हर ला बरोबर करे बर का करही, पहली ते एमा अंश अउ हर ला लेथन, ठीक है। काबर ये अभी दशमलव रूप में है, तो देखव ये दशमलव के का लिखाही, एक जो अभी थोड़ा से अभी प्रयास करे रहेन, है ना, कि वही चीज लिखाही, है ना। देखव ये दशमलव के बलदा का लिखा मैं ह? 1, ओकर बाद चार अंक है तो ऐसे चार ठो 0, ठीक है। ओकर बाद ये दशमलव के इहू म लिखबो हमन ह 1, ठीक है। ओकर बाद का है, ये एक दशमलव के बाद दू 0 है, दू संख्या है तो दू ठो 0। एमा देखव, एमा का करबो, ऐसे दे है, ठीक है, और ये तो दशमलव हटही तो एमेर 1 लगही, ओकर बाद तीन संख्या है तो ऐसे तीन ठो 0, ठीक है। अब देखव, अब का होही, ये मेर दशमलव हवय ऐसे, तो ये दशमलव हटही तो एमेर 1, ओकर बाद एक संख्या हवय तो एमेर एक 0, ठीक है। एमा दशमलव नहीं है तो ओमेर 8, ओकर हर म 1, ठीक है। अब देखव, अब हमन का कर सकत हन, ये संख्या के यदि सामने ला भी इसे मिटा देबो, है ना, तो हमन ह नियम जानत हन कि यदि अंश बराबर रहिथे तो जेकर हर छोटे तेन संख्या बड़े। तो आओ ये चीज ला मैं आप मन ला हर ला भी बराबर करके समझाए के प्रयास करथव, ठीक है। तो देखव, हर ला बराबर करे के दू ठो तरीका है, ठीक है। हमन ला हर के लघुत्तम समापवर्तक निकाले ल पड़ी, ठीक है। तो चलो हर के हमन लघुत्तम समापवर्तक निकाल लेथन, ठीक है। हर के लघुत्तम समापवर्तक, हर म का का है, ये दे हवय, ठीक है। शुरू ये एती बले लिखे के शुरू करथन, 1 है, 10 है, एकर बाद ये 100 हवय, 100 के बाद ये 1000 हवय, 1000 के बाद ये 10,000 हवय, ठीक है। यही चीज है हर म। अब ऐसे कोई संख्या निकालना है छोटे से छोटे, ठीक है, जेने सब ला विभाजित कर दे। तो देखव, येला हमन हा 2 से भाग देबो तो विभाजित हो जी, हाँ, काबर 1 नहीं आवे, 2 पंचे 10, 2 पंचे 10, शून्यम 0, और 2 पंचे 10, डबल 0, ठीक है, 2 पंचे 10, ओकर बाद तीन शून्य बाचे, 2 शून्यम 0, 2 शून्यम 0, ठीक है। अभी भी कोई ऐसे संख्या है जेन हा विभाजित हो जाए, ठीक है, 2 से, तो हाँ हो जी, तो 2 से करथन, 1 5 ला उतार दो, अब 2 25म 50, ठीक है। अब यहू 25 कर दे और एक ठो 0, है ना। अब वो मेरा 2 दूनी 4, 1 बाँचिस, तो 10 बन गए, 2 25म 100, ये ऐसे हो गए, ठीक है। अभी भी देखव का हमर मेर ऐसे संख्या जो 2 से विभाजित होही, तो हाँ देखव, 1, 5, ये 25 तो नहीं आवे 2 के पहाड़ा में, ठीक है, ये आथे तो 2 के पहाड़ा ऐसे पर 25 ले ज़्यादा मत होवय, तो 2 12 में कतका होही, 24 होही, ठीक है। 1 बाँची, ओकर बाद वो 10 बन गए, तो 2 पंचे 10, ठीक है। हाँ, अब देखव, ए हा, तो इहू हा इसने होही, 12 दूनी 24, 1 बाँची, 2 पंचे 10 और शून्यम के 0, ठीक है। अभी भी देखव का ऐसे कोई संख्या जन 2 से विभाजित होही, तो हाँ, ये वाला संख्या सम हवय, तो 2 से विभाजित हो जही, तो 1, 5, 25, 125, एमन का होथे, एमन हा 2 के पहाड़ा में नहीं आवे। अब ए हा आथे, तो 2 छक के 12, ठीक है। अब ए मेर कतका बच गए, 5 बच गए, ठीक है। तो 2 के पहाड़ा से पर 5 ले ज़्यादा मत हो, तो 2 दूनी 4, अब 1 बची तो 2 पंचे 10, ठीक है। अब का हो गया है, अब तो ऐसे कोई संख्या नहीं है जन 2 से विभाजित हो जाए, ठीक है। तो हमर जो गुणनखंड मिले हे, ओला मैं आप मन बर थोड़ा से लिख देता हूँ, ठीक है। हमन ला अभी चार ठो गुणनखंड मिल गए, 2 गुणा 2 गुणा 2, ठीक है। हाँ, अब हमन ला अभी का मिले, ये मिले 1, 5, 25, 125, 625, ठीक है। का का मिले हे, 1, 5, 25, 125, 625, ठीक है। तो देखो, 3 के पहाड़ा में ऐसे कोई संख्या है जन 3 से विभाजित हो जाए, 3 से तो कोनो नहीं होवय, ठीक है। अब एला 5 से विभाजित कर देथन, तो 5 के 1 तो 1 लिखाही, 5 एकम 5, 5 पंचे 25, और 5 दूनी 10, ओकर बाद 2 ओती बर गए, तो 5 पंचे 25, और यह कतका है, 6 है ना, तो 5 एकम 5, 1 बाँचिस ओती गिस तो बना दिस 12, अब 5 दूनी 10, अब 2 बाँचिस फेर ओती गिस तो बना दिस 25, तो 5 पंचे 25, ठीक है। अब देखो, ये दोनों में तो नहीं जाए, 5 एकम 5, ठीक है। अब 5 पंचे 25 और ये कतका हो गए, 5 दूनी 10, ओकर बाद 2 बाँचिस तो 5 पंचे 25, ठीक है। अब देखो, अभी भी 5 से जाही, हाँ, तो देखो, 1, 1, 1, ठीक है, ओकर बाद 5 एकम 5, 5 पंचे 25, ठीक है। अभी भी देखो, 5 से जाही, तो हाँ, ये वाला 5 ह विभाजित होही, तो 1, 1, 1, 1 और 5 एकम 5, ठीक है। तो हमन ला का मिलिस गुणनखंड, ये देखिए, चार ठो का मिले हे, 5 मिले, ठीक है। तो हमन जो मुख्य रूप से ये सब चीज के लघुत्तम समापवर्तक निकालत रहेन, ठीक है, का का मिले हमन ला लघुत्तम समापवर्तक, 2 गुणा 2 गुणा 2 गुणा 2, ओकर बाद 5 गुणा 5 गुणा 5 गुणा 5, ठीक है, यही चीज मिले रहिस हे। हाँ, तो देखो, एला कुछ अलग तरीके से जमा के प्रयास करथन हमन ह, ठीक है। हाँ, या फिर चलो, ये कतका होही, 4, ये कतका होही, 4, ठीक है। अब ये कतका होही, 5 पंचे 25, ठीक है। अउ ये कतका होही, 5 पंचे 25, ठीक है। अब देखो, ये कतका होही, 4 चौक 16, ठीक है। या फिर आप मन ऐसे कर सकत हो, ये दोनों के अलग गुणा कर दो, ठीक है, तो है ना, और ये दोनों के अलग से गुणा कर दो, तो 25 चौक कतका मिलही हमन ला, 100, और ये वाला 25 चौक कतका मिलही, 100, ठीक है। जो 100 100 के गुणा करबो तो का मिलही, 1 एकम 1, ओकर बाद 4 जीरो है, तो 1, 2, 3, 4, ठीक है। तो हमन ला मिल गए 10,000, का मिले, लघुत्तम समापवर्तक, ठीक है। अतना आप मन ला याद रखना है कि लघुत्तम समापवर्तक हमन ला का मिले है, 10,000, ठीक। हाँ, अब हमन का करथन, जो हमन ला लघुत्तम समापवर्तक मिलथे, ओमा हमन उनकर हर के का करथन, भाग करथन, ठीक है, यही चीज करथन। तो देखो, देखो, यदि एमा मैं हा 10,000 म मैं हा x के विभाजित करहूँ, तो 10,000 बार यदि एकर पहाड़ा ला पढ़हूँ, तो मोला 10,000 मिलही, तब जाके पूरा पूरा इसे भाग जाही। तो मोला भागफल का मिली? 10,000, ठीक है। तो ए मेर लिख लो आप मन 10,000, ठीक है, एला आप मन ला लिखना है इसे। हाँ, अब देखो, अब काला लाथन, अब 10 ला लाथन, ठीक है, 10 ला। तो यदि हमन 10,000 म, ठीक है, मैं आप मन ला शॉर्टकट में भाग करके देखात हूँ। 10 के भाग करहू तो 1 0 1 0 कटही, ओकर बाद हमन ला बचही 1000 बचही एमेर, ठीक है। हाँ, अब देखो, अगर इही 10,000 मा, ठीक है, ये 1000 के भाग दुहू आप मन, हाँ, तो 1 0 1 0 इसे कटी, 1 0 अउ कट गए, तो एमेर का मिली हमन ला? 10 मिलही, ठीक है। हाँ, अब देखो, यदि इही 10,000 मा, ठीक है, हमन ये 100 के भागित करबो, तो 1 1 0 इसे कटही, तो का मिलही हमन ला? ये मेरा 100 मिलही, ठीक है। हाँ, अउ देखो, यही यदि 10,000 मा, ठीक है, आप मन ये 10,000 के भाग करहू, ठीक है, तो ये सब शून्य, सब शून्य कटही इसे, और 1 एकम 1, 1 एकम 1, तो का मिलिस? कुल मिला के 1 मिलिस, ठीक है। हाँ, अतका कन हमन ला संख्या मिलिस। संगवारी, हमन का करेन, जो पुराना वीडियो में मैं आप मन ला बतात रहेंव कि हर ला बराबर करथन, ओकर लस निकालथन। हालांकि मैं आप मन ला छोटे रूप में बता चुके हूँ एला, ठीक है। तो आओ एला हल करथन हमन। अब देखो, जो हमर ये जो पहला नंबर के हवय, ओमा हमन ला का करना है? अंश अउ हर में 1 के गुणा करना है, ठीक है। तो हमन 1 के गुणा कर देबो, ठीक है। दूसरा में का करना है? 100 के गुणा करना है, तो 8 गुणित 100 और 100 गुणित 100, ठीक है। हाँ, अब हमन का करबो, ये जो हवय हमन मेरा, एकर अंश अउ हर में 10 के गुणा करना है, ठीक है। हाँ, 10 के गुणा करना है, तो ये 1000 गुणित 10, ठीक है। एला मान लेथन हमर यह तीसरा नंबर के, ठीक। एला मान लो चौथा है, ठीक। चौथा में का हवय? ये हवय। तो ये 8 में हमन ला 1000 के गुणा करना है और नीचे भी 10 में 1000 के इसे गुणा करना है, ठीक है। अब यह का है? यह पांचवा नंबर के का है? 8 में हमन ला 10,000 के गुणा करना है और ये 1 में हमन ला 10,000 के गुणा करना है, ठीक है। तो अब देखो, चलो एकर हल करो, तो देखो यह का मिलही? 8 एकम 8, ठीक है। यह 10,000 एकम 10,000, ठीक है। एला देखो, यह कतको, 100 के पहाड़ा ला 8 बार पढ़बो तो का मिलही हमन ला? 800 मिलही, ठीक है। और 100 के गुणा यदि 100 बार करबो तो 1 एकम 1, ओकर बाद ये चार ठो 0, ठीक है। एला देखो, 8 के गुणा यदि 10 में करहूँ तो का मिलही? 8 दहाम 80, ठीक है। एकर का होही? 1 एकम 1, ओकर बाद ये चार ठो ऐसे 0, काबर 1 2 3 4 ठो 0 है। तो अब देखो, एकर यदि गुणा करबो तो 8 के गुणा यदि 1000 में होही तो का हो जी? ओह 8000 हो जी, ठीक है। 8000 होही और एकर 1 एकम 1 और ओकर बाद चार ठो 0, ठीक है। एला देखो, 8 के गुणा यदि 10,000 में करबो तो का मिलही हमन ला? 80,000 मिल जी, ठीक है। और एकर 1 एकम 1, ओकर बाद 1 2 3 4 ठो 0, ठीक है। अब 1 मिनट ना, मैं मतलब संगवारी हो मिटात हूँ, आप मतलब बस थोड़ा से बचे है ये प्रश्न है, ओकर बाद ये हल हो जही। हाँ, तो येला आप मन सीरियल क्रमांक दे दे रहो, 1 2 3 और ये 4 और ये 5, ठीक है, इसे हवय लाइन से, है ना। अब चलो मिटा के शुरू करो, एला मिटा लेत हूँ मैं, हाँ। अब चलो लिखे के शुरू करथन, ठीक है। देखो, पहला मा का मिले हमन ला? 8 बटे कतका मिले हे? 10,000, ठीक है। हाँ, 10,000, ठीक है। ओकर बाद का मिले हे? 800 बटे 10,000, ठीक है। ओकर बाद का मिले हे? 80 बटे 10,000, ठीक है। ओकर बाद का मिले हे? 8000 बटे 10,000, ठीक है। ओकर बाद आखिरी में का मिले हे? 80,000 बटे 10,000, ठीक है। अतका कन हमन ला मिले हे। अब देखो, ठीक है, सब लाइन से लिखा है, सीरियल से आप मन ला, ठीक है। तो देखो, सीरियल से आप मन ला लिख देता हूँ, 1 2 3 4, मतलब, ठीक है। अब देखो, हर ह बराबर हो गया, आप मन खुद देखत हो कि सबके हर में 10,000 मिल गए। तो हमन का पढ़े हन, यदि कोई संख्या मन के हर ह बराबर है तो जेकर अंश बड़े तेन संख्या बड़े। तो देखो, ये 80,000 ह बड़े हवय सबले, हमन ला घटते क्रम में लिखना है तो सबले बड़े लिखबो। तो ये 80,000 वाला कामा ला है, ये 8 ले, ठीक है। तो ये 8 ह बड़े है, ठीक है। अब एकर बाद देखो, 80,000 के बाद का हे? 8,000 हे। 8,000 कामा ले आहे? दशमलव 8 ले, तो ये दशमलव 8, ठीक है। ओकर बाद ये 8,000 के बाद कोन ह छोटे होही? ये 800 वाला छोटे होही, ये कामा ले आहे? तो दशमलव 08 ले, ठीक है। अब 800 वाला कोन छोटे हे? ये 80 वाला, तो ये ह का आही कि दशमलव 008, ठीक है। अउ देखा, ओकर बाद कोन ह छोटे हवय? ओकर बाद ये 8 ह छोटे हवय, तो ए मेर का आही? दशमलव 0008, ठीक है संगवारी हो। तो ये तरीका से आप मन जो हमला प्रश्न दे रहिस हे, ओला घटते क्रम म लिखेन विस्तारित रूप म, ठीक है संगवारी हो। तो संगवारी हो, ये तरीका से ये प्रश्न के हमन हल करेन, ठीक है। वो वाले जो शुरू बताए हंव, वो बहुत ही शॉर्टकट तरीका हरे, ओमा सबके अंश बराबर हो जाथे, है ना। अउ ये जो लंबा तरीका बताए हंव, एमा हर बराबर करके आप मन निकाल सकत हो। दोनों तरीका से आंसर बिल्कुल एकदम सेम आथे, है ना। तो ठीक है संगवारी हो, अब अगले प्रश्न हल करथन। संगवारी हो, ये हरे आप मन के चौथा नंबर के प्रश्न। इहू ला हमन ला लिखना है घटते क्रम में, ठीक है, घटते क्रम में लिखिए, ठीक है। ऐसे टाइप से हमर हे प्रश्न ह एकर बर, ठीक। अब हमन चलो एला घटते क्रम में लिखे के प्रयास करथन, ठीक है। तो पहली तो एला हमन भिन्न के रूप में व्यक्त करथन। तो चलो शुरू करथन भिन्न के रूप में व्यक्त करे के। तो देखो, यदि कोई भी संख्या के, ये 0 है, ऐसे लिखा है ना, एला मैं आप मन बर पुनः थोड़ा से लिखे के प्रयास करत हूँ, ठीक है। ऐसे लिखा है, एला भिन्न के रूप में आप मन ला व्यक्त करके मैं दिखाना चाहत हूँ, ठीक। ऐसे टाइप से लिखा है, ठीक है। तो देखो, दशमलव के हमन का लिखबो? 1, ठीक है। अब ये दशमलव हट गए, ठीक। दशमलव के बाद के ठो संख्या हवय? तो दू ठो, तो दू ठो 0, ठीक है। और ये दशमलव के 1 काबर लिखाथे, एला मैं हा आप मन ला पुराना वीडियो में बता चुके हूँ कि जब भी हमन, मैं आप मन ला दशमलव संख्या के स्थानीय मान पढ़ाए हूँ, वो वीडियो में मैं आप मन ला बताए हूँ कि हमन दशमलव के सेती 1 काबर लिखथन, ठीक है। तो आप मन जैसे जानना चाहत हो अउ तो जाके वीडियो ला देख सकत हो, है ना। अब एमा देखो, दशमलव का लिखबो? 1, दशमलव हट के। ओकर बाद का होही? ये जो चार संख्या है, ओकर बदला चार 0 लगाबो, ठीक है। अब ये दशमलव के जगह में लिखबो 1, ठीक है। अब ये दशमलव हटी, ओकर बाद दशमलव के बाद पांच संख्या, तो हमन का करबो? इसे पांच ठो 0 लगाबो, ठीक। अब का करबो? ये वाला दशमलव के बदला लिखबो 1, ठीक है। ये दशमलव हट गए, ओकर बाद चार संख्या है, तो इसे हमन हा चार ठो 0 लगाबो। तो संगवारी हो, देखो, कोई भी संख्या के आगे यदि 0 रहिथे, तो ओकर कोई महत्व नहीं होवय। तो ये सब 0 मन ला मैं का करत हूँ? हटावत हूँ, ठीक है। हाँ, अब ये कुछ अलग अंक बनिस। अब ए मेर आप मन देखव, हमन हा एकर अंश ला बराबर करबो, तो बहुत ज़्यादा हमन ला मेहनत करे ल पड़ही, ठीक है। तो एक काम करथन, हमन एकर हर ला बराबर कर देथन, ठीक है। तो हर ला बराबर करे बर हर के लघुत्तम समापवर्तक निकाले ल पड़ही, ठीक है। या आप मन बर शॉर्टकट अउ मैं तरीका से यदि आप मन ला बताना चाहूँ, तो देखो, ए हमर हर म का चाहिए? ये ह कतका? ये ह 1 लाख हरे, एती 10,000 हे, अउ इहू कोती 10,000 हे। तो 10,000 ला यदि 1 लाख म यदि बनाना चाहो, तो एक 0 ऐसे आप मन बढ़ा सकत हो, इहू है ना, इहू में एक 0 ऐसे बढ़ा सकत हो। अउ एला 1 लाख बनाए बर का पड़ही? एमा दू ठो 0 पहली लगे हे, तीन 0 लगी, तो एक, दो, तीन, तो ऊपर वाला में भी आप मन लगा दो एक, दो, तीन, ठीक है। तो ये आप मन के शॉर्टकट मेथड से एला बनाए जा सकत हे, ठीक। तो ओकर बाद आप मन देख के बता सकत हो कि सबके हर बराबर हो गए। तो यदि हर बराबर है, तो जेन संख्या के अंश बड़े, तेन संख्या बड़े। तो देखो, ये तीनों में सबले बड़े कोन हवय? तो ये 1000 बड़े है, ठीक है, 1000, 990, 992 और 120। तो एमा का हवय? 1000 बड़े है, तो 1000 बड़े है, तो मतलब ये वाला बड़े है, तो एला लिख दो कि 0.01 बड़े है सबले, ठीक है। ओकर बाद एकर ले छोटे कोन हवय? 1000 ले 992, ठीक है। ए कति ला है? 0.092 ले, तो एला लिखो 0.092, ठीक। अब एकर बर 992 ले कोन छोटे हवय? ये 990 है, ये कति ला हे, ये देमा ले, तो .009। ठीक संगवारी हो, अब एकर बाद कोन छोटे सबले, ये 120 वाला है, तो वो हा कति ला हे, .0012 ले। तो ये हा आप मन ला थोड़ा शॉर्टकट तरीका से मैं बता देंव कि कैसे एला हमन घटते क्रम में जमा सकत हन। संगवारी हो, आप मन ला समझ में आइस कि मैं ये मा मुख्य रूप से का करे हूँ। पहली प्रश्न दे रहिस हे, घटते क्रम में लिखना रहिस हे, दशमलव ला हटाए, ठीक है, दशमलव के बदला हर संख्या के नीचे में 1 लिखत गए, ओकर बाद मोला कुछ अंक मिलिस, ठीक है। ओकर बाद मैं देखे हूँ हर ला कैसे बरोबर किए जा सकत हे, तो ऊपर नीचे में एक ठो शून्य मैं बढ़ा देंव, ओकर बाद ये हर बराबर हो गए, 1 लाख आ गए हर। ओकर बाद हमन देखेन कि जब हर बराबर हो जाथे संख्या मन के, तो जेन संख्या के अंक बड़े रहिथे, वो संख्या बड़े रहिथे, है ना। तो एकर सेती 1000 ये सब में बड़े रहिथे, तो 0.01 बोल सकत हन एला, हमन ऐसे पढ़ सकत हन एला, 0.01 बड़े रहिथे, ठीक है। तो ये तरीका से एकर उत्तर निकलिस। अब मैं आप ला जो लघुत्तम समापवर्तक के विधि से बताता हूँ, वो विधि से बताए के प्रयास करता हूँ। तो पहली हमन का करथन, एला भिन्न के रूप में लिखथन, ठीक है। तो ओकर बर हमन ला जो पहली जैसे लिखा है ओला वैसने हमन का करबो, ऐसे उतार देथन, ठीक है। एला भिन्न के रूप में मैं हा आप मन ला बतात हूँ। ए दरी मैं दूसरा विधि से आप मन ला बताहूँ कि कैसे एला हमन हा घटते क्रम में लिख सकत हन और कैसे एकर हर हा बरोबर होई, ठीक है। तो एला पहली भिन्न के रूप में लाए बर का करे ल पड़ही, ये दशमलव हटी, दशमलव हटी तो 1 लिखाई, 00, है ना, और ये दशमलव हटी तो फिर 1 लिखाई, ये दशमलव के बाद चार अंक तो इसे चार ठो 0, ठीक है। ओकर बाद ये दशमलव हटीच तो ओकर बदला में 1, दशमलव के बाद के ठो है, पाँच ठो अंक, तो पाँच ठो इसे हमन हा 0 लगाबो। ओकर बाद ये दशमलव हटी तो ओकर 1, है ना, और ओकर बाद चार अंक है तो इसे चार ठो अंक, ठीक। अब देखो, हाँ, अब का करबो, कोई भी संख्या के सामने यदि 0 हवय तो ओकर कोई महत्व नहीं है, इतना हमन ला याद हवय, ठीक है, इतना हमन जानत हन। तो अब हमन ला ये संख्या मिल गे भिन्न के रूप में, ठीक है। अब हमन का करबो, एकर हर ला बराबर करबो, त हर ला आप मन कैसे बराबर कर सकत हो, लघुत्तम समापवर्तक विधि से, ठीक है। तो चलो लघुत्तम समापवर्तक विधि से एकर हर ला बराबर करथन हमन हा, ठीक है। ऐसे हा बनही, ठीक। तो ये मेर का हवय, 100 हवय, ये मेर का हवय, ये मेर हवय 10,000 हवय, ठीक है। ओकर बाद का है मेरा, 1 लाख हवय, ठीक। ओकर बाद का हवय मेरा, फिर 10,000 हवय, ठीक है। तो जो हमन नियम हवय, है ना, कि हमन हा छोटे संख्या से भाग दे के शुरू करथन, है ना, और बड़े संख्या की ओर जाथन, छोटे से बड़े की ओर हमन हा जाथन, जब हमन हा लघुत्तम समापवर्तक निकालथन त। तो देखा, इसे कोई संख्या है छोटे जो एमन ला सब ला विभाजित कर दे, तो 2 से विभाजित होही, तो 2 पंचे 10, 2 शून्य 0, 2 पंचे 10, ओकर बाद 0 0 0, ठीक है, 2 पंचे 10, ठीक है, ओकर बाद के शून्य बची, 1 2 3 4, तो शून्य के पहाड़ा पढ़ देन हमन हा चार बार। अब ये मेर का है, तो 2 पंचे 10, ठीक है, ओकर बाद के शून्य है, तीन ठो, ठीक। हाँ, अब देखो अभी भी का है, 2 से विभाजित होही, तो हाँ, तो देखो 2 25म हो गए, हाँ, अब 2 पंचे 50 चाहिए, तो 25 बार पढ़बो तो 50 आही, ओकर बाद दू ठो शून्य, ठीक है। ओकर बाद एला देखो, ये मेर फिर 50 है, 25 बार पढ़बो, ओकर बाद के ठो है, तीन ठो शून्य, ठीक है। अब देखो ये मेर कतका है, 5 हवय, तो एला 2 के पहाड़ा यदि दो बार भी पढ़हू तो 2 दूनी 4, 1 बाँचिस, वो बन गए 10, 2 पंचे 10, ओकर बाद दू ठो शून्य है तो दू ठो, मतलब 25 के पहाड़ा यदि दो बार पढ़बो तो 50 मिल जाही, है ना। अब देखो फिर से 2, ठीक, 2 के पहाड़ा में 25 नहीं आए, ओला लिख दो। ये ह कतका आही, 2 के पहाड़ा, 2 एकम 2, ठीक है। अब 2 के पहाड़ा इसे पर 5 ले ज़्यादा मत होए, 2 दूनी 4, अब 4 होई तो 1 ओती बर गी तो बन गए 10, तो 2 पंचे 10, एक ठो शून्य है तो एक ठो शून्य, ठीक। एला देखो, इहू ह 2 एकम 2, 2 दूनी 4, ओकर बाद 1 बचिस ओती बर गी तो 2 पंचे 10, ओकर बाद दू ठो शून्य है, लिख दो, ठीक। ये ह 2 एकम 2, 2 दूनी 4, 1 बचिस ओती बर गी तो 2 पंचे 10, एक ठो शून्य है, ओला लिख देथन, ठीक। अब देखो, अभी भी ऐसे अंक है जो 2 से विभाजित हो सकत है, तो हाँ, ये तीनों हवय, तो ये मेर 25 के 25 उतार देथन, ठीक हे, अउ देखव एला, ये ह कतका हे? 2 छक्के 12, 2 दूनी 4, 1 बाँचिस, ओती बर गिस, तो बना दिस 10, तो 2 पंचे 10। ठीक हे, एला देखव, 2 छक्के 12, 2 दूनी 4, 1 बाँचिस, ओती गिस, तो 10 बन गे, 2 पंचे 10 अउ 2 शून्य 0। ठीक हे, एला देखव, 2 छक्के 12, ओकर बाद 2 बाँच गे, नहीं, एको नहीं बाँचिस, काबर 2 छक्के 12 हो गे। अब 2 दूनी 4 अउ 1 बाँचिस, तेन ओती गिस, तो बन गे 10, तो 2 पंचे 10। ठीक हे, तो अभी हमन ला का मिले हे? गुणनखंड म चार ठो 2 मिले हे। एला मैं हा ये मेरा आप मन ला इसे लिख दे रहिथंव। ठीक हे संगवारी हो, है ना, काबर जगह के थोड़ा कमी हवय, है ना। तो हमन ला का का अंक मिले हे अभी, ओला लिख लेथन। ठीक हे, का का हवय? 25 हे, ओकर बाद 625 हे, ओकर बाद 6250 हे, ओकर बाद फेर 625 हे। ठीक, हाँ, अब हमन का करबो, ऐसे कोई संख्या खोजव जेन अभी भी विभाजित कर दे पूरा पूरा। ठीक हे, तो 2 से विभाजित होही तो हाँ, ये वाला सम संख्या तो जाही, तो ये 25 ला उतार दव, एहू 625 ला, काबर एमन विषम संख्या तो 2 से विभाजित नहीं होवय। ये हा देखव, 2 तिया 6, 2 एकम 2 और 2 दूनी 4, 1 बाँच गे तो बन गे 10, तो 2 पंचे 10। ठीक हे, अब ये 625। ठीक, अब देखव यह कौन से संख्या से विभाजित होही, तो यह केवल 5 से होही, काबर सबके इकाई में 5 हे। ठीक हे, 5 पंचे 25, ओकर बाद 5 के पहाड़ा ऐसे पढ़ना है, ये 6 ले ज़्यादा मत होय, 5 एकम 5, 1 बचिस तो ओती गए, तो बन गए 12, तो 5 दूनी 10, अब 12 ले 10 घटी तो 2 बचिस, ओती गिस 25 बन गए, तो 5 पंचे 25। ठीक है, एला देखो, 5 के पहाड़ा ऐसे पढ़ना है, ये 31 ले ज़्यादा मत होय, 5 छक्के 30, 1 बच गए, ये बन गए 12, तो 5 दूनी 10, अब 12 में 10 घटी तो 2 बची, 2 ओती बर गिस तो बन गए वह 25, तो 5 पंचे 25। ठीक है, अब एला देखो, 5 एकम 5 है ना, 1 बची ओती बन गए 12, तो 5 दूनी 10, 12 में 10 घटी 2 बची ओती गिस तो बन गए 25, तो 5 पंचे 25। ठीक है, अब देखो, 5 एकम 5, अब यह 5 दूनी 10, 2 बच गए, अब वो बन गए ओती बर गिस तो बन गए 25, तो 5 पंचे हो गए 25। ठीक है, एला देखो, 5 एकम 5, ठीक, अब का होही, 1 बच गए ओती गिस तो का बन गए 12, तो 5 दूनी 10, अब 12 में 10 घटी 2 बची ओती गिस तो बन गए 25, तो 5 पंचे 25। ठीक है, अब एला देखो, यह कतका ही, 5 दूनी 10, ठीक है, 2 बच गए ओती गिस तो 25 बन गए, 5 पंचे 25। ठीक है, अब देखो, 5 पंचे 25। ठीक है, अब एला देखो, हाँ, यह कतका ही, 5 दूनी 10, 2 बचिस ओती गिस तो बन गए 25, तो 5 पंचे 25। ठीक, और यह कतका होही, ये 5 पंचे हो जाही 25। ठीक है, हाँ, अब एला देखो, 5 एकम 5, ये 5 एकम 5 है ना, और ये 5 पंचे 25, ठीक है, 5 एकम 5। अब देखो, ऐसे कोई संख्या है जो 5 से अउ विभाजित हो सकत है, तो ये 5 है, ठीक है, तो नीचे सब म आ जही 1। तो हमन ला का मिली अभी गुणनखंड, ये अतका कन मिले है, ठीक है, के ठो मिले, पाँच ठो 2 हो गए, पाँच ठो 5 हो गए, ठीक। तो चलो, एला हमन हल करके देखथन, ठीक। थोड़ा से लंबा हे, बतात हूँ मैं, हाँ। का मिले है हमन ला गुणनखंड, लघुत्तम समापवर्तक निकालत रहेन त संगवारी हो, देखो, लघुत्तम समापवर्तक जब हमन निकालेन तो का मिलिस हमन ला, 2 गुणा 2 गुणा 2 गुणा 2 गुणा 2 गुणा 5 गुणा 5 गुणा 5 गुणा 5 गुणा 5, ठीक है, यही मिलिस है। अब एकर चलो कर दो गुणा, ठीक है। गुणा है तो एला आप मन ह ऐसे लिख लो तो ज़्यादा सरल रही आप मन बर, ठीक है। एला आप मन लिखो 2 गुणा 5 गुणा 2 गुणा 5 गुणा 2 गुणा 5 गुणा 2 गुणा 5 गुणा, ठीक है। एती बर 1, 2, 3, 4, एक ठो हुआ है, 2 गुणा 5, ठीक है। देखो, पाँच ठो 2 है तो 1, 2, 3, 4, पाँच ठो 2 है ना, पाँच ठो 5 है तो ओकर बीच में है ना। अब देखो, ये सबके गुणा कर दो अपन आपस में, ठीक है। तो देखो, 5 दूनी 10, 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 ठीक है। अब एकर सबके गुणा करहू तो 1 एकम 1, ओकर बाद 1, 2, 3, 4, पाँच ठो 0, 1, 2, 3, 4, पाँच ठो 0, ठीक है, तो ये हमन ला मिली लघुत्तम समापवर्तक। ठीक है, का है? 1 लाख। ठीक, अब 1 लाख मिले हे हमन ला एकर लघुत्तम समापवर्तक। ठीक है, तो एला हल करे के प्रयास करथन। ठीक है, अब हमन ला का करे ल पड़ही, जो लघुत्तम समापवर्तक 1 लाख आ हे, ओमा हमन ला भाग दे बर पड़ही। ठीक है, काकर? ये हर मन के। ठीक है, तो आप मन ला देखो समझात हो ना, ये 1 लाख ऐसे लिख देन। ठीक है, हाँ, अब चलो हमन ह का करबो, हल करबो। ठीक है, एमा का हवय? 100 हवय, तो 1 लाख में यदि 100 के भाग देहू, तो अगर ऊपर नीचे शून्य हवय तो ओला आप मन इसे काट सकत हो। ठीक है, तो का बच गे? 1000। ठीक है, तो ए मेर आप मन ह जानकारी बर अपन लिख लो, ए मेर का हवय? 1000। ठीक, अब देखो, अब फेर लिखबो हमन 1 लाख। ठीक है, अब ये 1 लाख में ये 10,000 के भाग देबो, 10,000। ठीक है, तो चार शून्य एती ल कट गे, चार शून्य एती ल कट गे, का बची? 10। तो एमे लिखत हूँ मैं 10 ला। ठीक है, अब देखो, ये 1 लाख में यदि हमन 1 लाख के भाग देबो, ठीक है, तो 1 लाख एकम 1 लाख, 1 लाख एकम 1 लाख, तो एमेर का मिलही हमन ला? 1। ठीक है, अब एला देखो, ये का हवय? ये ह 10,000 हवय, तो 1 लाख म यदि 10,000 के हमन भाग देबो, चार शून्य एती ल कटही, चार शून्य एती ल, तो का बची? 10। ठीक है, अब थोड़ा से आप मन ला समझे के प्रयास करना है कि संगवारी हो, देखो, अब का करबो, एकर गुणा करत जाबो। ठीक है, तो ये एला मान लो आप मन पहला, दूसरा, तीसरा, ये चौथा। ठीक है, अब एमा हमन ला 1000 के गुणा करना है, तो 1 गुणित 1000। ठीक है, नीचे में का हवय? 100 हवय, तो 100 गुणित 1000। ठीक है, अब एला लाओ, एमा का है? 99। एमा का करना है? 10 के गुणा, तो 99 गुणित 10। और एती का है? नीचे में 10,000 है, तो 10,000 गुणित 10। ठीक है, अब देखो, एमा का करना है? हमन ला 1 के गुणा करना है। ठीक है, एमा हमन ला 1 के गुणा करना है, तो 992 गुणित 1 और 1 लाख गुणित 1। ठीक है, अउ हाँ, ओकर बाद का करना है हमन ला? ये जो 12वां हवय, 12 में हमन ला 10 के गुणा करना है, तो 10। ठीक है, और ये 10,000 हवय, एमा आप मन 10 के गुणा कर लो। ठीक, और एला सीरियल से नाम मान के चला कि ये वाला हमर पहला है, ये दूसरा है, और ये तीसरा है, और ये चौथा हरे। ठीक है, अब एला मैं मिटालत हूँ, चलो गुणा करो तो का मिलही? 1000 के गुणा 1 मेर करबो तो मिलही हमन ला 1000। ठीक, अउ ये ह 1 एकम 1, ओकर बाद पाँच ठो शून्य लगही। ठीक है, काबर 3 अउ 2 5। 99 के गुणा 10 मेर करबो तो हमन ला का मिलही? 990। ठीक है, ओकर बाद ये 1, ओकर बाद 1, 2, 3, 4, पाँच ठो शून्य, काबर चार एती के, एक एती के। ठीक है, 992 के गुणा 1 मेर होही तो 992 ही रही। 1 लाख के गुणा 1 मेर करबो तो हमन ला 1 लाख ही मिलही। ठीक है, एला देखो, 12 के गुणा यदि 10 मेर करहूँ तो 120 मिलही। ओकर बाद 10,000 के गुणा 10 मेर करहूँ तो मोला मिलही 1 लाख। ठीक है, अब थोड़ा से मैं मिटालत हूँ एला। ठीक है, तो सीरियल से आप मन समझे के प्रयास करो। ठीक है, पहला अंक का बने हमर? 1000 बटे 1 लाख। ठीक है, 1000 बटे 1 लाख। ठीक है, ओकर बाद का हवय? 990 बटे 1 लाख। ठीक है, ओकर बाद का हवय? 992 बटे 1 लाख। ठीक है, ओकर बाद 120 बटे का मिलिस हमन ला? 1 लाख। ठीक संगवारी हो, हाँ, अब देखव ये जो तीनों हमन ला मिले संख्या, ओकर का हो गए हे? हर हा बरोबर हो गए सब्बे संख्या के, चारों भिन्न के हर बरोबर हो गए, चारों भिन्न के 1 लाख मिल गए हमन ला हर। तो हमन का करबो, हमन नियम जानथन कि यदि कोई भी भिन्न मन के हर ह समान है तो जेन भिन्न के अंश ह बड़े रही तेन भिन्न बड़े रही। तो देखव, ये एला देखव, ए ह बड़े हवय तो ए में लिखव, काबर देखो 990, 992, 120, लेकिन 1000 वाला बड़े, तो ए मेर लिखा कि 0.01 बड़े हे, ठीक है, सब ले। एकर बाद एकर ले छोटे कोन हे? 1000 ले 992, वो ह का हे? तो ये ह, ये वाला संख्या ले हमन ला मिले हे, ठीक है, ये वाला ले। एकर बाद कोन ह छोटे हे? 990 वाला। ये कहाँ मिले हमन ला? ए मेर ले, ये वाला संख्या ले मिले हे, ठीक है। अउ ये वाला जो संख्या हवय वो सब ले छोटे हे, आखिरी मा ही। तो ये ह कहाँ मिले हमन ला? .0012 ले। तो संगवारी हो, ये तरीका से आप मन हा, ठीक है, एला घटते क्रम में जमा, बड़े, छोटे, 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 ठीक है, बड़े ओकर ले छोटे, ओकर ले छोटे, ओकर ले छोटे। तो संगवारी हो, ये तरीका से हमन हा ये प्रश्न ला दोनों ला हल करेन। बहुत लंबा है संगवारी हो, लेकिन बिल्कुल कठिन नहीं है। आप मन ला मैं हा छोटे विधि, बड़े विधि, है ना, ये दोनों तरीका से बताए के प्रयास करे हूँ। तो संगवारी हो, यदि आप मन के नज़र म ये वीडियो ककरो बर उपयोगी होही तो बिल्कुल वो लइका मन तक आप मन पहुँचाए के प्रयास करव। खासकर जेन मन हा आर्थिक रूप से उनकर स्थिति सही नहीं है, जेन मन पढ़ना तो चाहथे लेकिन पैसा कौड़ी नहीं रहे तो पढ़ नहीं पाए, है ना, कोई कोचिंग सेंटर, कोई ट्यूशन में नहीं जा पाए। तो संगवारी हो, ये वीडियो मुख्य रूप से उही लइका मन बर बनत हवय हमर छत्तीसगढ़ के। तो ठीक है संगवारी हो, जय जोहार, राम राम, जय छत्तीसगढ़।